वोट डालना जरूरी हे। जरूरी हे। हाँ, ओखर सेती अब जावत हे संगवारी हो। अब बीच में फेर तो आही, बीच में आही। हाँ। आवाज जाए लगे, घर दुआर तो लगे भाई। उहों घर आना में। दिखात हूँ आप मन ला। देखो संगवारी हो। नमस्कार अउ जय जोहार। आप जम्मो संगवारी मन ला मैं मनीषा देवांगन स्वागत करत हूँ आप मन के मोर मितानिन चैनल मा। तो संगवारी हो, हमन तिहार मना डरेन, अब जात हन। तो संगवारी हो, अब हमन भिलाई जात हन। तिहार तो मना चुके हन, बहुत अच्छा लगिस हे यहाँ गांव में तिहार मनाए हो। मोर पहला दिवाली रिहिस संगवारी हो, लेकिन बहुत अच्छा लगिस हे। मतलब मायके के कमी महसूस नहीं होइस हे, बहुत अच्छा लगिस हे यहाँ। और जात हो संगवारी हो अब तो, वो आप मन ला एक बार अउ गांव के माहौल ला दिखा देत हो संगवारी हो। ये देखो गैया मन हे ओ पास, और तो माँ से भी मिलवा देत हो संगवारी हो आप मन ला अब मैं हा। ये देखो संगवारी हो, अब जात हन हमन हा। जय जोहार संगवारी हो, लइका मन आली देवारी बर, त ये दे जावत हे। अब बहुत सुन्ना लगही, अब बड़ रुआसी लगथे, मोर बेटी, बेटा, बहू मन जावत हे। मोला भी अच्छा नहीं लगा संगवारी हो, लेकिन जाए लगही भिलाई। तो अब जात हन, बाबू भी बैठे हे पास, ये देखो। तिहार माने बर लइका मन आए, जैसे धनतेरस के दिन के आए हे, आज जात हे, अब वोटो डाले बर हे, लकर लकर जात हे, का करबे? अब वोट डालना जरूरी हे। जरूरी हे। हाँ, ओखर सेती अब जावत हे संगवारी हो। अब बीच में फेर तो आही, बीच में आही। हाँ। आवाज जाए लगे, घर दुआर तो लगे भाई। उहों घर आना जाना सब दिन है। हाँ संगवारी हो, अब इहों घर हरे त आबो ही हमन ह, आत रहिबो बीच बीच में। आबो माँ बीच बीच में। हाँ बेटा, हाँ, हाँ। तो संगवारी हो, अब हमन निकलत हन, जाबो अब हमन ह। पूरा बैग वैग सब रेडी हो चुके हो। अउ ये साइड अउ आप मन ला माहौल दिखात हो संगवारी हो हमर बारी के। ये देखो, ये हरे हमर बारी, फूल पौधा मन सब लगे हुए हे। अब जात हो संगवारी हो, अब सीधा भिलाई में जाके मिलहूँ, तो बने रहू मोर वीडियो में आखिरी तक। संगवारी हो, बीच में मंदिर पड़िस हे, कोरिया के जो मंदिर हे ना शिव भगवान के, तो वहाँ हमन दर्शन करे बर आए हन संगवारी हो। थोड़ा सा दर्शन कर लेथन करके मंदिर ला भी आप मन ला मैं दिखात हूँ। ये मंदिर जब शिव महापुराण होय रिहिस ना संगवारी हो, त बहुत ज़्यादा भीड़ रिहिस हे। अउ ये मंदिर के बहुत मान्यता भी हे, काबर कि शिवलिंग ह अंदर से प्रकट होय हे, तेकर सेती। तो आप मन ला मेहा ये मंदिर ला आज दिखाहूँ मोर वीडियो के माध्यम से। यहाँ से अंदर जाना है। ये जो शिव मंदिर है ना, जो शिवलिंग निकले है ना, वो अंदर से प्रकट होए संगवारी हो, नीचे से। तो आप मन ला मैं आज ये मंदिर ला दिखात हूँ, शिव मंदिर ला कोरिया के। ये देखो संगवारी हो, राधा कृष्ण भी बने हैं और ये पास नंदी जी है। और आप मन ला शिवलिंग ला भी दिखात हूँ संगवारी हो। ये देखो शिवलिंग ला, देखो ये पास से। ये पास नंदी भगवान है, हाँ। और ये पास राधा कृष्ण जी है, शंकर पार्वती, गणेश भगवान, कार्तिकेय, सबो भगवान है संगवारी हो। ये देखो हनुमान भगवान भी है। तो सोचे हन संगवारी हो, रास्ता में पड़त हे त दर्शन कर लेथन शिव भगवान के, मतलब मंदिर के करके आए हन हमन ह, तो कर भी डरेन दर्शन। ये देखो संगवारी हो, पास से आप मन ला दिखात हो, ये जो है ना, ये पत्थर मतलब नीचे से प्रकट होए हे, ये शंकर भगवान की जो शिवलिंग है तेन ह। दिखात हो आप मन ला। देखो संगवारी हो, ये पास अउ मंदिर है, मतलब मूर्ति बने हे ये पास। ये देखो सरस्वती माता। और ये पास के माहौल ला दिखा देव आप मन ला। तो संगवारी हो, मैं दर्शन कर चुके हूँ, अब जात हूँ, हो गए दर्शन। एक बार दिखा देत हूँ आप मन ला मंदिर ला। ये देखो, दर्शन कर लेथों करके आए रहे हों, तो दर्शन भी कर डरे हों। अब जात हन हमन ह डायरेक्ट घर जाबो। गांव से डायरेक्ट आए हों अपन मायके, वोट डाले बर आए रहे हों संगवारी हो। ये देखो वोट डाल चुके हों और मोर दीदी भी आहे, ओकर मन से भी मिलवाथों आप मन ला। छत में रहे हों संगवारी हो, तो अभी मैं नीचे जात हों अउ मिलवात हों। वो ह छत नहीं चढ़ सके ना अभी, तेकर सेती नीचे जात हों। तो मिलो मोर दीदी संग। जय जोहार संगवारी हो। बिलासपुर वाले हरे, बिलासपुर गे रहे हों त मिले रहे हो आप मन ओकर से। बहुत दिन बाद आए हों मनीषा के शादी के बाद। एक साल बाद आज संगवारी हो। अच्छा लगिस हे सबसे मिलके। अभी एक साल नहीं होहे। एक साल नहीं, अच्छा, मोर शादी में आए रहिस संगवारी हो, मार्च में आए रहिस, एक साल नहीं होहे। और कैसे लगत हे, इतना दिन बाद आए हस त? बहुत अच्छा लगा सबसे मिलके, खास कर ते आए हस। अच्छा, मोर से मिलके अच्छा लगत हे। मोर से मिलके अच्छा लगत हे संगवारी हो। सबसे मिलके। तो संगवारी हो, मोर बहन गुजरात से त्योहार मनाए बर सब अपन घर आथे, तो वो भी आए हे गुजरात से डायरेक्ट भिलाई आए हे संगवारी हो। ये देखो, मिलो मोर बहन से, योगिता से, बहुत दिन बाद मिलहूँ संगवारी हो एकर से। जय जोहार संगवारी हो, दिवाली त्योहार के बहुत बहुत बधाई हो सबो झन ला। हमन मनीषा गांव भी गे रहे हन संगवारी हो, गांव भी घूम के आ गे हन, भिलाई भी घूमत हन, वही घूमना फिरना चलत हे बस, है ना। वोट डाले बर आए रहे संगवारी हो। संगवारी हो, उंगली दिखावत हन। मायके आए रहे हों, डायरेक्ट गांव से मायके ही आए हों, तो मोर दीदी मन भी आए हे, मिलवात हों अपन बड़े दीदी से संगवारी हो। वैसे तो मोर बड़े दीदी से आप मन मिल चुके हो, और मिलो, ये देखो संगवारी हो। संगवारी हो। जय जोहार बोलत हे। जय जोहार। और ये हरे अंश, हाय करत हे। कौन से गांव के हरस, बता दे दीदी। रायपुर। रायपुर के हरे। सुंदर नगर। और ये देखो संगवारी हो, बाबू ह कूदत हे। कहाँ से आया बाबू, बता दे बाबू, कहाँ से आया है? कहाँ से आया है बाबू, बता दे। कौन से गांव से आया है, बता दो। बता दे। कौन से गांव से, कहाँ से आया, बता ना, कहाँ रहता है, कहाँ रहता है? कहाँ रहता है? और बाबू पाउडर लगा है बाबू। तो संगवारी हो, सबो झन आए हे, मोर जीजा मन भी आए हे, अउ मोर दीदी मन भी आए हे संगवारी हो। अउ आप मन ला मोर जीजा मन से मिलवात हों। तो संगवारी हो, मोर जीजा भी आए हे, देखो मिलो ओकर से। जय जोहार संगवारी हो। जय जोहार बोलत हे। ये हरे हमर छोटे जीजा संगवारी हो, मोर बड़े जीजा से भी मिलवात हों आप मन ला। देखो, ये हरे बड़े जीजा। मिल गए मन, मतलब दीदी मन घर जात हे अभी। आप मन ला मोर वीडियो कैसे लगिस, कमेंट करके जरूर बताहू। तो मैं एकर साथ वीडियो ला आखिरी करथों। जय जोहार, जय छत्तीसगढ़।